जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। कंचन बरन विराज सुवेशा, कानन कुंडल कुंचित केशा। हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मुंज जनेऊ साजे। शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर। प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। सूक्ष्म रूप धरि सिहरि दिखावा, विकट रूप धरि लंका जलावा। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे। হনুমান জয়ন্তী এই পুজোটা আমার ছেলে করে। এই হনুমানের পুজো, হনুমানজির পুজো আর গণেশ পুজো এই দুটো করে। ও একটু করলো, ওই অল্প স্বল্প কিছু দিয়ে একটু পুজো হলো। সবাই সুস্থ থাকুক, ভালো থাকুক এই কামনা করি। যত নেগেটিভিটি আছে সবার জীবনে সবকিছু যেন পজিটিভ হয়, সবার ভালো হয়। হনুমানজির কাছে এটাই কামনা করি।